माँ। का होगे? सुन ना वो, आज हमर सगा मन आही। अउ घर में कुछ साग नइ हे वो, दाल बस हे, बता कइसे करबो? ले कुछ नइ होय बेटा, मैं कहात हंव ना, तइसने करबे। सगा मन आही। हाँ। थोड़ा देर बाद एक ठन खाली बर्तन ला गिरा देबे। तहन ढाल बाजही। ढाल बाजही। हाँ। मैं पूछहूं का होगे कहिके। हाँ। त ते कहिबे माँ कुकरी साग हा गिर गे कहिके। हाँ। हाँ, हाँ। अउ एक करा को होही। हाँ। तहन ओकर बाद एक ठन बर्तन ला गिरा देबे। हाँ। तहन मैं कहूं का होगे बेटा कहिके, त ते कहिबे शाही पनीर हा गंवा गे माँ कहिके, तहन हमन ला दाल में खवाबो। हाँ, ठीक हे माँ, मैं अइसने करहूं। हाँ। ले मैं जात हंव। हाँ, जा। हाँ माँ, हाँ। जाव तहूं, सगा मन आत होही। हाँ, हाँ। हाँ। नमस्ते, नमस्ते। आ सगा हो, आओ, आओ, आओ। ए करिया भाटा वो, सफेद भाटा ना। माँ। काय बेटा? दारे ह गिर गे वो। हे भगवान।